सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 2 अक्टूबर गांधी दिवस है। राष्ट्रपिता महात्मा गांधी के नमन। पंजाब के पूर्व मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह बना सका हथन नया पार्टी, जकर नाम वो रख सका हथन पंजाब विकास पार्टी। एयर इंडिया जल्दी हो सका है टाटा सन्स के हवाले। बिहार विधानसभा के 2 सीट कुशेश्वर स्थान और तारापुर के उपचुनाव लेल अधिसूचना जारी कर देवल गया। बोध गया में खुलल श्रीलंकाई बौद्ध मंदिर, पूजा अर्चना शुरू। गैस सिलेंडर के दाम में फिर एक दफा इजाफा होयल। बिहार के IT विभाग बनल पेपर लेस। पश्चिम बंगाल में रायगंज के भाजपा विधायक तृणमूल कांग्रेस में होलन शामिल। पुरुषोत्तम एक्सप्रेस से 36 किलो गांजा पुलिस बरामद करे, साथे साथे 3 गो तस्कर भी गिरफ्तार। बेगूसराय के पोखरिया गांव भी एगो बस गड्ढा में गिरल, जकरा चलते 2 आदमी के मौत हो गई। उत्तर प्रदेश के शामली जिला के कैराना पटाखा फैक्ट्री में आग लगे से 4 आदमी के दर्दनाक मौत हो गई। हिमस्खलन में नौसेना के 5 गो पर्वतारोही समेत 6 आदमी लापता हो गए। कोलंबो में चीनी चेटी भीर भारत बनौतक समुद्री टर्मिनल। रूस में कोरोना से एक दिन में 887 आदमी के मौत के खबर है। टोक्यो में प्रचंड तूफान के चलते विमान और रेल सेवा ठप रहा। ब्रिटेन से आवे वाला आदमी के 10 दिन क्वारंटीन रहे पड़त। पितृ और प्रेत दोष से मुक्ति ले गया सिर और गया कुप वेदी पर पिंड दानी कैलन पिंड दान। पानी बरसे से फाल्गु नदी के पानी लगतरिये बढ़ रहा है। पिंडदानी सभे के नदी में जाए से माना कैल जा रहा है। शेरघाटी के मौलाना चक में CNG लेल करे पड़ रहा है आदमी के 12 घंटा तक इंतजार। हर रोज दोपहरिया बाद CNG के स्टॉक खत्म हो जा रहा है। इमामगंज के जमुना गांव में 8 दिन के अंदर 2 गो बहिन सोनाली कुमारी 10 बच्छर और पलवी कुमारी 17 बच्छर के बुखार लगे से मौत हो गई। और अब कुछ खेल के समाचार। पिंक बॉल से टेस्ट शतक लगावे वाली पहला महिला क्रिकेटर बनलन स्मृति मंधाना। वो बनौलन 127 रन, जकरा में 22 गो चौका शामिल है। IPL के एगो रोमांचक मैच में पंजाब KKR के 5 विकेट से हरा दिलक। पंजाब के KL Rahul 55 गेंदा में बनैलन 67 रन और ऑरेंज कप के दौड़ में सबला ऊपरे हो गलन। बायो बबल से अजीज होके गेल IPL बीचे में छोड़ दिलन। UAE के खिलाफ भारतीय महिला खिलाड़ी आज खेलतन मैत्री मैच। महान फुटबॉलर पेले के अस्पताल से 1 महीना बाद छुट्टी दे देवल गेल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि गुलाब तूफान के बाद शाहीन के खतरा भी मडरा रहा है, काहे कि अरब सागर में कम हवा के दबाव बनल है। एने आसमान में बदरी है आव छिटफुट पानी बरस सका है। चली चलित अपने सभी से निहोरा, जो उम्र 18 बच्छर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चलित अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।